हेलो, ओम नमः शिवाय। आइए सुनते हैं कामता प्रसाद जी की कथा। रिहिसे, त माता के दूध के कतका महत्व हे। शंकर जी बतात हे, जहर पिए रिहिस नी, हाँ, ते गर्मी चघ गे माथा में, अउ ओला शांति करे बर तारा माता बनिस हे, आदि शक्ति तारा नाम से जनम, हे नी, अवतार हो गे, उही ला स्तनपान करवाइस हे। ई दिन शंकर जी के माता हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नानमुन बात हे, माता के महत्व ल बढ़ा दिस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अपन कोख ले लइका ल पैदा नइ करे हे, हे नी? पैदा करे हे तेला, त स्तनपान नइ करवाबे, दूध नइ पियाबे, कइसे बने? हे? हाँ, त आजकल माता मन सब उही बात हो गे हे, अइसन ध्यान, हाँ, मत राखव भाई मन में कोई प्रकार के। तोर पुत्र हे, अउ तोरे स्तनपान नइ करही, त फेर वो लइका बलशाली कइसे होही? उही दूध के पावर जे जीवन भर हमन ला साथ दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जहर के पावर खतम हो गे, ये पावर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब शंकर जी शांति से भजन करत हे, जरल सकल सुरवृंद विषम गरल जेहि पान किया। माता के अनेक रूप हे, अइसे वो सती होके आगे त तो नारीच नइ हे वो। ओकर रूप ह बदलत रथे। बिहनिया ले काम बूता करत हे, अंगना दुवार बहारत हे, पानी भरत हे, त ग्वालिन के रूप हे। भोजन बनात हे, त अन्नपूर्णा माता के रूप। तोर भोजन करात हे, तोर महतारी के रूप। कइसे? छन छन में ओकर रूप ह बदलत रथे। अउ जतकी जुवान पत्नी ही चरण सेवा करे बर तोर बिस्तर में बइठ गे अउ तोर सेवा करत हे ना, ओतकी जुवान तोर नारी हे गा। अतका ल जे जान डारिस नी, तेकर घर स्वर्ग हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारी के अनेक रूप हे, त तो गाना बना हे, का तोला मानंव दाई, का तोला मानंव वो। त का मानबे ते नइ जानत हस। त माता के अनेक रूप हे रे भाई। हव, अयोध्या, काशी, बनारस जा ना, बेटी मन के प्रणाम करथे। हव, बेटी मन ल पाँव नइ परवाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हमन कथा कहानी म आथन त हमरो बेटी ल कथन, देबो एको रुपया दे रहा, उधार ले पुरही तोरे हाथ के। कइसे? हाँ, ये सूत्र हे। कहाँ तो जात हो, बेटी के हाथ से 1 रुपया ले ले, बेटी नइ हे, पत्नी के हाथ से ले ले, लक्ष्मी मान ले ओला। हव, हाँ, तोर झोली खाली नइ होय, यहाँ दे, पहिली 500 टपक गे, नइ देखत? अब भाई, महत्व ल जानबे तब तो बात हे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लक्ष्मी बाई विष्णु कुमार कौशिक धतोरा से 500 रुपये द्रव्य दान, फिरंतिन बाई गंगाराम कौशिक धतोरा से 200 रुपये द्रव्य दान अर्पण, अउ हमर जयराम नगर से, हाँ, हमर सेठ जी काली अउ आ रहिन हे, आजो आए हे, हे नी? उनकर ओर से भी द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। अब मिठाई लाने हे आज, हमर गांव शुद्ध वाला बनथे महाराज के। ता, हव, भगवान के चरण कमल में ही तो बात हे। ता, मिठाई मोर घर चघथे, बोथे एमन। एमन, अभी दू ठन डब्बा फेंका हे। हव, अब कहाँ हे रे मिठाई का तो भाव? वो कहेगा साफ हो गया। कइसे करबे? हव, केरा, हव, सब इकरे मन के काबर दाएं दाएं ठोके रथे बिचारा मन। ता, वो सकलैया हे, वो चिमटा वाला पाछू में हे ते हे। आज उही नइ पइस। कहाँ यार मिठाई हे? कथवा, वो तो नहीं महाराज, मैं लाने बर हंव, तुमन खाए बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे करबे, भगवान के सेवा करत हे ते, दूधे खाए, दूधे चोए। नहीं गा, ओकर नाम लेबे त का कमी हे गा? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये शंकर जी महाराज उही दिन ले जहर के पान करे हे, शिव जी बइठ के अमृत तो पी डारिन देवता मन। हाँ, अमृत पी डारिन, लेकिन भगवान के भजन ल भुला गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अमृत पी डारिन, देवलोक में निवास हे देवता मन, अमृत पीन, लेकिन भगवान के भजन ल भुला गे। अब मई लोगन के नाचा देखे में झपा गे दादा। उर्वशी, रंभा, मेनका, अर्पणा, ये देवलोक के डांसर हे। काम देवता जोकट, रति हे नचरिया, चित्ररथ पेटी मास्टर, अउ ढोलक तबला वाला, हा हा हू हू, ये दे। हे नी? पूरा नृत्य पार्टी हे वहाँ देवलोक। इंद्र बइठे हे, अग्निदेव, वरुण देव, पवन देव, सब देवता बइठे हे। हाँ, नाचा देखे लगे वहाँ। ये, लेकिन भगवान के भजन ल भुला गे अउ नाचा देखे में समय बिता दिन। हाँ, एक झन डांसर नाची, तहन दूसरा डांसर आ, इही छ मोंजरा पाबे दुखही, हमन नाचबोन कहे। हाँ, गप गप ले वो मुंह ल ढांक डारिस हे, माता मन के मर्यादा। ये दे, एकरे सेती आप मन ल देवी कथे, देवी, हमन ल नइ कहे, देवा मेवा कहे। छोकरा मन ल कथे का? माता मन ल कथे देवी। गली में जात हस, मुंह ढांक, पानी जात हस, मुंह ढांक, भात साग परोसत हस, मुंह ढांक, तीजा जात हस, मुंह ढांक। ये दे। आजकल कहाँ पाबे, नावा नेवरनिन आथे ते ढांके रथे कड़क, बिजली खंभा में झपा जाय। नावा नेवरनिन, आठे दिन होही तहन वहू टकराहा, आठे दिन होही तहन अतका, अतका कनी टंगात हे भई, 15 दिन होही तहन अतका, एक झन लोग लइका होही तहन। नी बने दादा, जियत मरत को तोपना हे। मर्यादा नाम नारी। महाभारत में द्रौपदी शैलेंद्री कहिथे, दसों इंद्री जीत के राखे, तेकर नाम शैलेंद्री। मुड़ कान ढांके हे, तेकर नाम शैलेंद्री। मर्यादा में हे, तेकर नाम शैलेंद्री। आजकल कहाँ शैलेंद्री? गांव गांव लेदरी लेदरी। तुमन ला नी कहां दाई हो, नी आहे तेला कहां। अतकीच आदमी थोरे गा धथरा में। अउ हे, कई झन आए कि नहीं? अच्छा नया। हाँ, कथा शुरू हो गे हे। 1 घंटा सुतन दे बहिनी, तहन जाहूं कहे। अउ सुतेच बर जनम धरे हे भाई। अरे एको कनी त आ जा, ये माता मन के मर्यादा। वो गप गप ले तोप डारिस, वो डांसर ह, पीछे मोंजरा पाबे, वो शुरू करत हे दादा। ओला मोंजरा दे लग गे, ये देवता मन हा नाचा देखे में समय बिता दी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एक राक्षस रहत हे, तपस्या करत हे, कोन? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे सुंदर तारकासुर नाम के राक्षस रहे ना, ते भगवान ब्रह्मा के आराधना करे लग गे। हाँ, ब्रह्मा प्रकट होके मांग वरदान बेटा, सो मांग सो वर दूहूं कहे। ता प्रकट हे ब्रह्मा छर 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 छर। इति देखना हो, अंते ल देखथस। ता तो समझबे कथा ला। अंते ल झन देखाव दाई हो एती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा प्रकट होके मांग वरदान बेटा। तारकासुर कथे, प्रभु, मोर भक्ति से प्रसन्न हस गा? कथे, हव बेटा। हाँ, का वरदान देंव बोल? त एक वरदान दे महाराज, कइसे? मैं मरंव झन किहिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एके वरदान दे मोला, मैं मरंव झन। ब्रह्मा कथे, लोक के नाम मृत्यु लोक रे, अउ जनम लेथे ते मरथे। त मैं अतका तपस्या करेंव, मर जाहूं का? कथे, तोर ददा बाबा मर गे, ते काला बांच। बड़े बड़े तपस्या करिन ते मन मर गे, त ते बांचबे गा? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान अई तेला जाना पड़ गे, है नी? ये लोक के नाम मृत्यु लोक हे बेटा, अउ जनम लेथे ते मरथे। त मैं अतका तपस्या करेंव, मर जाहूं का? कथे, हव। त एक वरदान दे महाराज, जब मोला मरना हे ना, हव, त एक वरदान दे, कइसे? शंकर जी के बेटा होय तेकरे हाथ में मरंव, दूसरा के हाथ में झन मरंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी के बेटा होय ना, तेकरे हाथ में मरंव, दूसरा के हाथ में झन मरंव। ब्रह्मा कथे, तथास्तु, जा, काकरो हाथ में होय मरबे तो किहिस ओ। अब वरदान तो मरेच वाला ला त मांगत हे, है नी? काकरो हाथ में होय मरबे तो जा, मोर आशीर्वाद हे, शंकर जी के बेटा होय तेकरे हाथ में मरबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ब्रह्मा अंतर्ध्यान हो गे, तारकासुर तर्क लगा के वरदान मांगे। काबर? शंकर जी के पत्नी सती, वो तो मइके में जाके मर गे। शंकर जी बन गे बैरागी, अउ भूल के नी करे शादी, अउ शादी नी करे त नारी नी आय, नारी नी आय त लइका नी आय, लइका नी आय त मरंव नहीं, अउ नी मरहूं त मैं तो चरहूं। कइसे? कम दिमाग लगा हे का तारकासुर ह? शंकर जी के पत्नी सती, वो मइके में जाके मर गे। जे जादा दई घर, दई घर कथे ते मरथे। तुमन ला, ये मन तो अपन दई घर में हे बेचारा मन। तुमन अपन अपन दई घर ला छोड़ के आए हव। कइसे? त शादी हो के आ गे नी, त गरीब घर के बेटी अमीर घर जात हे, अमीर घर के बेटी गरीब घर आत हे। अब जइसे पति राखे तइसने समय ला बिताव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये है नी, भगवान जइसे दे दे तोर पति तइसने से जीवन ला बिताव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त कई झन माता मन शादी हो के आ जाही नी, तब ले हर बात में अपन दई घर के बड़ाई मार गे। हमर माँ, हमर माँ, ओमे पति का अपमान होथे। कइसे? हमर माँ घर वा बोलेरो ले हे ते, त तोर दई घर ले हे, तोर बर थोरे ले हे बाबा। दूसरा चीज में डिंगरई मारबे थोरे बनही वो, है नी? हर बात में कई झन माता मन हमर माँ, हमर माँ, ओमे पति का अपमान होथे। अउ नी सके ते ददा मन भदा भद देथे, अउ क्या होगा? यहाँ तोर मजा च नहीं हे, दई घर रबे अउ का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? हाँ, तलाक होथे, टूटादान होथे। ये 2 साल हो गे मैं पेपर में पढ़े रहेंव, नावा नेवन्निन के तलाक हो गे वो। कइसे? उत्ते कोर्ट मैरिज हो रहिस हे, हफ्ता दिन बीतन नहीं पाइस, दोनों झन तलाक में चल दिन। रजिस्ट्रार कथे, "अरे, एक हफ्ता हुआ है, शादी हुआ है, अब किस लिए तलाक दे रहे हो, कारण बताओ।" वो दूल्हा छोकरा कथे, "ये नहाय नहीं दुखही हे, एक हफ्ता नहीं नहाय ते बस सौनल कथे राखी हो।" कइसे? इहाँ 1 मिनट के बदबू ल नइ सहे सके आदमी। कहाँ तो जाना हे, स्नान ध्यान करही, सेंटेड वाला साबुन, तेल लगाथे सेंट वाला। कइसे? कहाँ तो जाना हे, क्या चल रहा है? फॉग चल रहा है। मनमाने सेंट छींचथे तब जाथे, अउ एक हफ्ता नी नहाही ते बसौना ल राखही कोनो। वो नी नहाय तेकर सेती तलाक होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो स्वच्छ बनाओ माता मन, बिना नहाय खोरे तो रसोई कुरिया म प्रवेश झन करो रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? तब तो लक्ष्मी कहू। हाँ। स्वच्छता ला अपनाना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ले बैठो दाई। बैठ जाओ। कथा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर शंकर जी महाराज के पुत्र होही तेकरे हाथ में तोर मौत हे किहिस नी। तारकासुर कथे, शंकर जी पत्नी सती हो तो मइके में जाके मर गे। शंकर जी बन गे बैरागी, अब भूल के नी करे शादी, अउ शादी नी करे त नारी नी आय, नारी नी आय त लइका नी आय, अउ लइका नी आय त मैं मरंव नहीं, अब नी मरहूं त देवता मन ल मैं मारहूं। वो डायरेक्ट देवलोक में आक्रमण कर दिस ओ। बोल गुरुदेव भगवान की जय। देवलोक में आक्रमण कर दिस तारकासुर। जतका देवता हे ते मन नाचा देखत हे दादा। हाँ, गजब पिटाई पीटिस गा। कोन यार अलकरहा मारथे ते, एकर नाम तारकासुर हे जी। एकर मरना काकर हाथ में हवे? वो तो वरदान पाहे रे भैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबो देवता मन ल इंद्रासन ले खेद दिस, अउ गद्दी में बइठ गे कोन? राक्षस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। करम प्रधान अउ विश्व रचि राखा, अउ जो जस करही तस फल चाखा। अउ देवता हो, दानव हो, त मानव हो, चाहे कोई भी जीव हो, करम ल ते बिगाड़े नहीं त ओकर सजा ल भगवान दिही। दुर्गा मैया की जय। ये देवता मन ल अमृत पिया दे भगवान, अउ अमृत पिया दिस, अमर बना दिस, तभो त भगवान के भजन ल भजव। कइसे? नी जानिन ओमन भजन ल, एकरे सेती ओमन ल सजा मिल गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इंद्रदेव कथे, कोन यार अलकरहा मारथे ते ह? एकर नाम तारकासुर हे जी, तेकर मरना काकर हाथ में हे? अइसे किहिस त ब्रह्मा वरदान दे भैया, चलो ब्रह्मा करा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा जी कर जाय लग गे। हाँ, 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 एक एक करके आ जाओ। हाँ, गम गम ले झन आवे करा, ओमन ला टेंशन हो जाथे। अई हमला नी दिखत दाई। हाँ, सबो झन ला दिखे काबर आजे भरे दाई हो। हाँ, दू दू तीन तीन झन आ जाओ, साय साय अगरबत्ती झन जलहू ला चढ़ा देबे, मैं घर लेगहूँ ला रोज घर में जलहूँ मैं। तुंहर भाव ह तो मोर कर पहुंच गे हे, अउ का? कइसे गा? हाँ। नरियर सुपारी चढ़ा दे। हाँ, उ करा। पइसा होही ते लेती अमर दे। अब बने का तो बताए बात बने, हाँ, चढ़ोतरी दिन हे नहीं गा। अब तीन तीन दिन ले कलपत हन त एको कनी। अब समझ जाना, उ का, सब बोल गोठियाहूँ त समझ। सब बोल दुर्गा मैया की जय। हाँ। माता मन आ तो पूजा करे, दू दू तीन तीन झन आ जा, अउ जल्दी पूजा करके।